महतारी मैं हा जात हवं कोनो लुक लुका कहाँ विचार करके। जा ना रे, कमा के आबे, पैसा ओकर उड़ित नहीं। अउ मंडल, राम राम। राम राम, राम राम, आ बइठ महाराज, आ। जा तो बेटी, बोरी ला महाराज। हाँ। हाँ, ला, आ महाराज, आ, बइठ, बइठ, बइठ। बइठ, बइठ, बइठ। सब बढ़िया महाराज, कति ले आवत हस? ए डहर ले जजमानी घूमत आवत हवं गा। हाथ ला देखवा ले गा, हाथ के रेखा ल देखथंव अउ बिरहा दसा ल टोरथंव। आ, त मोर में पैसा कौड़ी नइ हे, मैं कामा देखवावं? अगर देखबे त फोकट में देख दे। 500 रुपया लेथंव, चाउर दार दे देबे। तोर मन हे त देख दे दादा, नहीं देखे के मन हे त मत देख, जाबे जा। ला तो पहिली देखी लंव गा। तोर तो बहुत समस्या हे बाबू, तैं सुबह सो जल्दी नहीं उठे, खेत उत नहीं जावस, तभो मजबूरी में तोला जाए लगथे। तोर नशा पानी ज्यादा होथे, संगति में खर्चा ज्यादा होथे। का करबे महाराज, संगति में तो होथेच हे। तोर पैसा के आवक बहुत हे बाबू, लेकिन तोर पैसा कौड़ी नहीं रुके, अउ हवन कराए लगही कहिबे त कर दूहूं। त कतेक खर्चा हे महाराज हवन म? 1500 रुपया लगही, साढ़े साते शनि लगे हे। हाँ, त ओते कन पैसा नहीं, कुछ कम कर ले, हमन ला करबे त कर देबे भैया। हवन करवाबे त करवा ले, अइसन मोर 500 रुपया ल दे फीस के। त का के 500 देहर दादा, देखे भर तो हस, कुछु तो नहीं करत हस। फीस ह तो लगही च गा। त हाथ देखौनी पैसा मिलही धुन नहीं, तेला अपन हाथ ला देख के काय रहिथे, जब अपन हाथ ला नहीं जाने ते मोर हाथ ला तैं का जानबे? अपन राशि ल देखवा ले गा, देखवाबे त। त तैं अपने राशि ल देख के आय रहिते, तोर पैसा आज मिलही धुन नहीं तेला। हमर काम जजमान मन ला बताय के गा। अपने हाथ ला नहीं जाने ते आन के काय जानबे, ला त लाठी लो। हाँ। मारही का रे, भागा का रे। रुक ना महाराज, रुक ना, रुक ना, रुक ना, महाराज, रुक ना, बीच में हो तो क्या, रुक ना गा। अरे मार खा ले, बेचारा होगा। तो रुक दे गा। रुक ना, रुक ना, बीच में हो तो।